विठ्ठल रखुमाईचे सप्ताक जो वार्षिक पद्धतीत पारंपारीक हे आमचे स्थानिक हांगासले मनयतात आनी खरें बरें दिसता की सगळे स्थानिक हांगासर जाणट्यापासून भुरगे सगळे एकठांय येवन हांगासर हो सण साजरो करतात अशीच सगळ्यांनी एकवट दवरची आनी खरेंच तेंचेर दाखोवन दिला आमची संस्कृती आमची परंपरा कितें आहा ती हांगा आयज खरें प्रत्यक्षान दोळ्यांनी पळयल्या ते तशेंच तेंच्यांनी फुडें चालोवचें अशें तेंचे कडेन मागणी आनी सदांच तेंकां जेन्ना जेन्ना गरज पडटली केन्ना म्हाजी मदत आसतली तेन्ना अवश्य हांव तेंच्या वांगडा आसतलो. हो सप्ताह नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी षष्ठी जाता. ही तिथी वास्को सप्ताह आणि आमची सप्ताह एकाच दिसा जाता. ह्या सप्ताह पूर्वीपासून चालत येयल्लो आसा सप्ताह. त्या खातीर आमी अजून पर्यंत ती परंपरा चालू दवरल्या आमच्या भुरग्यांनी. जवळ आता नाच म्हटल्यार खूप वर्सां म्हणजे सांगूंकच शकना कितली वर्सां जातली. कारण 3 पिढये जावन गेले 3-4 पिढये जावन गेले हो सप्ताह चालू आसा. त्यानंतर हो 20 दिवसाचो सप्ताह असता. त्या दिवशी आम्ही सकाळी दोनपराचे पूजन करता मूर्तीचे आणि त्यांच्यान अखंड काळ चालू राहता. त्याच्यानंतर रात्रीकडे हे नागवेकर कुटुंबियाकडल्यान त्यांच्या घराकडल्यान जी पारंपरिक दिंडी सुरू जाता. ती दिंडी देवळात सांची येता रातीकडे साधारण 8-9 वाजता आम्ही सुरुवात करता दिंडे. ते 11-11:30 पर्यंत दिंडी देवळात पावता. त्याच्यानंतर ते काही संसारी कार्यक्रम जो असता तो जाता. ते झाल्यानंतर आणि नंतर काय ना दुसऱ्या दिवशी सकाळी परत खूप जणांचा अभिषेक असतो. ते अभिषेक चालू झाल्यानंतर परत जो कार्यक्रम जाता आणि संध्याकाळी आता रात्री हे आमचे जे वार्षिक पारंपरिक जे किती खेळ चालू झाले तेच आम्ही खेळ खेळता. त्याच्यानंतर आता सांस्कृतिक थोडेसे आणि हे जे ज्ञानात भर घालसारखे असे काही कॉम्पिटिशनां दवरली जातात.